संगम रिकॉर्डिंग स्टूडियो उर्मिया। अभी छूटल बारंगदारी पहिले खेल होके दे, अभी छूटल बारंगदारी पहिले खेल होके दे, अभी करब ना कुछो करे जा, अभी करब ना कुछो करे जा पहिले बेल होके दे, अभी करब ना कुछो करे जा पहिले बेल होके दे, अभी छूटल बारंगदारी पहिले खेल होके दे, अभी छूटल बारंगदारी पहिले खेल होके दे, अभी करब ना कुछो करे जा, अभी करब ना कुछो करे जा पहिले बेल होके दे, अभी करब ना कुछो करे जा पहिले बेल होके दे। नया नया सरवा करत रंगदारी हमके फसवले बा के गायदारी पके गायदारी, नया नया सरवा करत रंगदारी हमके फसवले बा के गायदारी, टेंशन में का रहतारी मामला सेट होके दे, टेंशन में का रहतारी मामला सेट होके दे, अभी करब ना कुछो करे जा, अभी करब ना कुछो करे जा पहिले बेल होके दे, अभी करब ना कुछो करे जा पहिले